لله الحمد لله وكفى والصلاة والسلام على سيد الرسل وخاتم الأنبياء وعلى آله وصحبه الشرفاء أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم قل إن كنتم تحبون الله فاتبعوني يحببكم الله ويغفر لكم ذنوبكم والله غفور رحيم. وقال الله تبارك وتعالى في مقام آخر يا أيها الذين آمنوا لا تقولوا راعينا وقولوا انظرنا واسمعوا وللكافرين عذاب أليم. صدق الله المولانا العظيم وبلغنا رسوله النبي الأمي الصادق الأمين. اگر جنت میں جانے کا ارادہ ہو تمامی کا، اگر جنت میں جانے کا ارادہ ہو تمامی کا، دو گلے میں ڈال لو توتے محمد کی غلامی کا. صلی اللہ علیہ وسلم. اللہ کے نبی جناب ہوئے صلی اللہ علیہ وسلم. جس دل میں الفت محمد نہیں ہے، جس دل میں محبت محمد نہیں ہے، سمجھ لو کہ قسمت میں جنت نہیں ہے. حضور کے واسطے کیا کیا سعادت ہے، امانت ہے، عدالت ہے، دیانت ہے، رفاقت ہے. محمد مصطفیٰ کی ہی دم سے ارتقاء آدمیت ہے. معراج کی شب جب اللہ نے محبوب پانے کو بلوایا، معراج کی شب جب اللہ نے محبوب پانے کو بلوایا. سوچو تو صحیح ان دونوں میں گفتار عالم کیا ہوگا. ہر کوئی فدا ہے بن دیکھے، ہر ایک مام اللہ کے نبی یہ بتاؤں بغیر دیدار فدا کو کیا ہوگا. ہر کوئی فدا ہے بن دیکھے، دیدار کا عالم کیا ہوگا. سبحان اللہ سبحان اللہ. حضور جدیدہ جو عالم چھا. سبحان اللہ. قابل صدر احترام مجھے محترم عزیز دوستوں، بزرگوں، بھائیوں، آج جو عنوان اللہ کے نبی کی محبت. سبحان اللہ. اب آج یہ پروگرام، آج یہ بیان جو عنوان چھائے اللہ کے نبی کی محبت.
जंहिं दिल में अल्लाह जे नबी जी मोहब्बत आहे, अल्लाह जे नबी सां प्यार आहे, खुदा जी ज़ात गवाए उन इंसान जो बेड़ो ई पार। सुभान अल्लाह। जंहिं रखियो अल्लाह जे नबी सां तकरार, कादियानी, काफर, यहूदी, नसारा, जंहिं अल्लाह जे नबी सां रखियो तकरार आहे, उहो दुनिया ऐं आख़िरत में ख़्वार आहे। सुभान अल्लाह। उहो दुनिया आख़िरत में ख़्वार आहे, ज़लील आहे, ख़्वार। बेशक मां शेर पढ़ियो, हर कोई फिदा है बिन देखे, हर एक मानू हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी बताओ फिदा लगो पिया, कुर्बान लगो पिया। दीदार का आलम क्या होगा? जॾहिं अल्लाह जे नबी जो दीदार थींदो त उन वक़्तु इंसान जे रूह खे कहिड़ी सुकून ऐं कैफ़ियत। सुभान अल्लाह। इन करे इंसान खे अल्लाह जे नबी जी मोहब्बत बेइंतिहा रखणु घुरिजे। जिते तव्हांजी मोहब्बत जी इंतिहा पहुचे, उते अल्लाह जे नबी जी मोहब्बत जी इब्तिदा हुजे। अल्लाह जे नबी जी मोहब्बत ईमान जी शर्त अव्वल है। फरमाए अल्लाह के नबी की मोहब्बत ईमान की शर्त अव्वल है। अगर हो इसमें कुछ खामी, फिर यह सब कुछ नामुकम्मल है। अल्लाह के नबी की मोहब्बत आ तो ईमान की शर्त बुनियादी ये आ अल्लाह के नबी का प्यार हो। अल्लाह के नबी का प्यार हो जाए। अगर इन प्यार में कमी आ, इन प्यार में नुकसान, तो याद रखो तहां सब कुछ बेकार आ। अल्लाह जे नबी सां मोहब्बत एतिरे क़दर हुजे, अगर हिकिड़ी जान ही जान हली वञे, ही जान हली वञे, हज़ारे जानूं हुजनि, अल्लाह जे नबी जी मोहब्बत जे मथां असां कुर्बान कंदा वञूं। अल्लाह जे नबी जी मोहब्बत में फ़र्क़ न अचणु घुरिजे। सुभान अल्लाह। हुज़ूर जी मोहब्बत में फ़र्क़ न अचणु खपे। दिल हिकिड़ी शइ चवे थी, रूह हिकिड़ी शइ चवे थो, हुन नबी जी मोहब्बत जो अंदाज़ आहे। अल्लाहु अकबर। आशिक़ रसूल जेको हूंदो आहे, उहो पंहिंजी जान अल्लाह जे नबी जी इश्क में कुर्बान करे छॾींदो आहे। चाचा तव्हां एॾो सुभान अल्लाह पाकी थोरो ई आराम सुकून करार पिया। सुभान अल्लाह। सुभान अल्लाह हुजे त दिल खे सुकून मिले। सुभान अल्लाह। तो नालो कहियो आहे। अब ॾिसो त सही सुभान अल्लाह जी माना छा आहे? अल्लाह तुंहिंजी ज़ात पाक, अल्लाह तुंहिंजी ज़ात पाक, रब महिरबानी फरमा, अल्लाह महिरबानी फरमा, मां गुनाहगार, मां ऐबदार, रब पंहिंजे नाले जी बरकत मूंखे भी गुनाहनि खां पाक फरमा। अल्लाह मूंखे भी बुराइनि खां पाक फरमा। अल्लाह मूं में हज़ारे ऐब, अल्लाह मूं में हज़ारे कुसूर, या अल्लाह मुझे कुसूरनि खे तोखां सवा ॿियो कोई नथो ॼाणे। रब्बुल आलमीन महिरबानी फरमा। जीअं दुनिया में या अल्लाह तूं असांजी पर्दापोशी फरमाई आहे। अल्लाह क़यामत जे मैदान में भी असांजे गुनाहनि जे मथां ढक ॾेई करे पंहिंजे फज़ल सां जन्नत अता फरमाए। पंहिंजे फज़ल सां जन्नत अता फरमाए। अब पंहिंजे गुनाहनि जे मथां अल्लाह पर्दो रखे। अब अल्लाह छा रखियो? पर्दो रखियो। शायर देवा फरमाई सतुर कज सतार, सतुर कज सतार, मताए बुगाड़ी ढकी ढकनहार, देई पान पनाह जो, या अल्लाह तू सतार ज़ाता, गुनाहनि जे मथां पर्दो रखण वारी ज़ात आहे। रब्बुल आलमीन तू असांजे गुनाहनि जे मथां अल्लाह पर्दो रखजाए, अल्लाह पर्दो रखजाए, ॾेई पान पनाह जो, पंहिंजी पनाह में रखजाए, पंहिंजी हिफ़ाज़त में रखजाए। रब फरमाइजे था, या अल्लाह जेकॾहिं असांजे ऐबनि खे तू खोलियो असां पूरा बि न पइजी सघंदासीं। सुभान अल्लाह। ये अल्लाह जी मेहरबानी है। अल्लाह जी मेहरबानी है जो अल्लाह ताला असांजे गुनाहनि जे मथां ढक ॾेई छॾे।